नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषं नाशय नाशय ह्रीं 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 ॐ भट् स्वाहा ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषं नाशय नाशय ह्रीं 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 ॐ भट् स्वाहा ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषं नाशय नाशय ह्रीं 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 ॐ भट् स्वाहा ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषं नाशय नाशय ह्रीं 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 ॐ भट् स्वाहा ॐ श्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषं नाशय नाशय ह्रीं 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 ॐ भट्ट स्वाहा ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती